कानरे हेडफोन लगाई ट्रेन लाइन रे रील्स करुथला युवक। दीपट कानरे हेडफोन गेजी थिला आउ ट्रेन लाइन ऊपर ठिया हेई गीत शुणी शुणी रील्स करुथला। सेतिक बेले पछपटू माड़ी आसीथिला जे यात्री भाई ट्रेन आउ युवकर अवस्था सेठारे जहा किछि होइतिला आपण मध्य सुनिले आश्चर्य होइजबे। दर्शक बंधु ते नजर पकांतो युवक को जार ना हेउछि अक्षय आउ आज ए ट्रेन लाइन उपरे अक्षय सहित जहा किछि घटी जाइछि आपण मध्य सुनिले छाती रे हाथ दे देबे। दर्शक बंधु ट्रेन लाइन को अक्षय बुलिबा को जाइथिला आउ से ट्रेन लाइन उपरे ठिया हेई रील्स करबा मध्य आरंभ कर दिथिला किंतु से रील्स एमिति सेमिति रील्स नथिला। अक्षय इंस्टाग्राम पे रील्स करथला सेति तो कानरे हेडफोन लगाई गीत शुणी शुणी रील्स आरंभ करिथिला। दर्शक बंधु सेतिके बेले जो ट्रैक ऊपर अक्षय ठिया होई रील्स करुथला सेही ट्रैक ऊपर नीलाचल एक्सप्रेस ट्रेन माड़ी माड़ी आसुथला। एपटे ट्रेन 100 किलोमीटर प्रति घंटा स्पीड रे दौड़ी दौड़ी आसुथला आउ सेही ट्रेन हॉर्न बजाई बजाई मध्य आसुथला किंतु अक्षय को ना ट्रेन रो हॉर्न सुबा दाउथला ना ट्रेन आसीबार से जानी पारिथला कारण अक्षय कानरे हेडफोन देई एते जोरे गीत सुनुथला आउ एमिति रील्स करुथला ताकू ट्रेन आसीबार किछि आभास जणा नथिला। आ दर्शक बंधु सेही ट्रैक ऊपर नीलाचल एक्सप्रेस युवकर पछपटू धक्का दे दिथिला आ सेठी युवकर मृत्यु हो जाइथिला। आ एबे सबआडे लोके कहउचंती युवकर जीवन नहीं गला रील्स निशा रील्स करू करू ताकू धक्का दे दिथिला से द्रुतगामी ट्रेन तथा नीलाचल एक्सप्रेस जहाँ फल से रेल धारणा चलीगला युवकर जीवन। तेबे एभली एक घटना घटी बालेश्वर जिला सोर थाना सबीरा रेल स्टेशन निकट में सोशल मीडिया पर रील्स करुवा बेले ट्रेन धक्का युवकर मृत्यु हो जाइछि जहाँ ना होउछि अक्षय पात्र आउ घर भद्रक जिला बाणितिया गाँव बोली सूचना मिली। आ मिलता सूचना अनुଯାयी गतकाली अपराह्न सबीरा रेल स्टेशन निकट में रेल धारण अक्षय निजर किसी सांग सहित मिसी रील्स करुला आई समय नीलाचल एक्सप्रेस अक्षय को पछपटू धक्का दे देथिला फल घटनास्थल ही अक्षय से मृत्युवरण करथिला। और यह घटना वर्तमान सारा अंचल जमीती कोकुआ भय खेल दी। रिपोर्ट ओडिया। ब्रिलियंट विशुद्ध नड़िया तेल घन लंबा और पड़ा केशर मूलमंत्र।